सकल थौंया जुम ज्याझ्वलय् झायादीपिं नेपाल भाषा कथं किपूया स्थानीय पाठ्यक्रम झीगु किपू प्रति प्रतिबद्ध जुयाः नेपाल भाषा सय्केत एकदम इच्छा तयाः जुमय् झायादीपिं सकलपिन्त ज्वजलपा धासें लसकुस नं यासें थौंया ज्याझ्वः झी प्राध्यापक डाक्टर धर्मराज डंगोलपाखें जुइ। वय्कलं थौं झीत झीगु स्थानीय पाठ्यक्रमय् व्यवस्था जूगु कृषि व्यवसाय व स्थानीय अन्वेषण धाःगु दक्वसिनं न्ह्याइपुगु, मजिमगाःगु, झीगु दैनिक घरायसी जीवनय् नं माःगु, झीगु व्यवहारय् नं सीके माःगु व न्हू न्हू खँत न्यने दइ, थौं सीके दइ। वय्कःयात नं लसकुस यासें जिं थ्व थौंया माइक व स्क्रिन सेयरया लागि धर्मराज सर, डाक्टर धर्मराज सरयात जिं ब्वनाच्वना, इनाप यानाच्वना, माइक जिं वय्कःयात लःल्हाना। यक्व यक्व सुभाय् जुजु सर। अले वज्रमुनि सरयात नं सुभाय्, जीवन सरयात नं सुभाय्। अले थन झायादीपिं सकसित चाहिँ वेलकम यात छु धाइ? लसकुस। ए, सकसित नं लसकुस दु। अले थौं चाहिँ च्याप्टर 9, एकाइ 9 लय् दुपति कृषि व्यवसाय व स्थानीय अन्वेषण। अले थौं चाहिँ फोकस चाहिँ एक क्लासया जक फोकस याना खँ ल्हायेपति जुइ। अले आः झी फुक्कसिनं स्यू कृषि व्यवसाय एकदम इम्पोर्टेन्ट। अले उके साथसाथै कृषि जुयाच्वंपति मेथाय् मजू, छुं नं लोकेसनय् जुयाच्वंपति खँइत कयाः सृजनशील ज्याइत हे अन्वेषण धकाः धाइ। थुकिपति बारे झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अले दक्वसिबय् न्हापां जिं निं नवाये, वयां लिपा चाहिँ छिकपिन्सं न्यनादिसँ, मथूपति दु। अले झीपति चाहिँ कृषि व्यवसाय व स्थानीय अन्वेषण थ्व युनिट चाहिँ तगिं 1 नं नासें तगिं 8 तक 20 घण्टा पाठ घण्टा दुपति थ्व जुल। न्हाचः जुजु सरं धयादी थें तुं थ्व चाहिँ एकदमै इम्पोर्टेन्ट। थुकिं चाहिँ मस्तय्त ज्या यायेगुली, प्र्याक्टिकल यानाः न्ह्यःने वनेगुली चाहिँ यक्व ग्वाहालि बी। नाप नापं अले थुपति, थुके दुपति, गुपति प्र्याक्टिकलत दु, व प्र्याक्टिकल यानाः नेपालय् मजूनिपति विद्यार्थीतय्सं हे गमलाय् वनस्पति पिनाः सुसाःकुसाः यानाः न्ह्यःने यंकीपति ज्या जुल। अले नेपालभरि छुं नं नगरपालिकाय् स्थानीय अन्वेषण धाःगु चाहिँ तइ मतःगु जुल। कृषि धाःगुपति नं गुलिंलय् तइत, गुलिंलय् तइ मतःगुपति व जुल। अले आः झीसं चाहिँ एक क्लासय् छु दु ले? तगिं 1 लय् पाठ घण्टा 20 यात कृषि धाःगु व स्थानीय अन्वेषणयात झीसं गु किसिमं मिलय् यानाः ब्वंका वन धकाः धाःसा ब्वंकीपिं नं न्ह्याइपुसे च्वनी, यइपुसे च्वनी, ब्वंकीपिं नं स्वाद काकां ब्वंके दइ, अले सय्कीपिं नं न्ह्याइपुके सय्के दइ। अले थुपति सय्कु सय्कुं यायां जुइबलय् नं झीगु चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाय् दुपति गुलि नं स्कुलय् थ्व छ्यलीपति खः, फुक्क थासय् नं अले छगू चाहिँ न्हू किसिमया परिवर्तन झीसं चाहिँ चाया वइ, स्कुलय् परिवर्तनत खने दया वइ। अले थुपतिलय् चाहिँ कृषि व स्थानीय अन्वेषण एक कक्षा। स्थानीय बाली नाली व छेँ लहिपिं पशुपंक्षीया नां कने फय्क झीसं ब्वंके माःपति दु, स्यनाबी माःपति दु। अले स्थानीय स्रोत व साधनत छ्यलाः गमलाय् जक जूसां थीथी किसिमया थीथी स्वां पिनाः सुसाःकुसाः यानाः स्कुलय् केबा दय्केगुपति, थ्व केबा नं सर म्याडमपिनिगुपति ग्वसालय् सर म्याडमपिनिगु निर्देशनय् झी चिरिचिपिं 5 वर्ष, 6 वर्ष, 7 वर्ष दुपिं मस्तय्सं छगू चाहिँ न्हू किसिमया हे अनुभूति याये खनीपति थ्व चाहिँ जुल। अले थुके चाहिँ विषयवस्तुलय् चाहिँ स्थानीय बाली नाली धकाः धाल ला अन्नया पति बारे, तरकारीया बारे, माय्‌कें, मूकें, कःसुकें, थ्वय्‌थ्वय् केंयुपति बारे, अले फलफुलया बारे, स्वांया बारे, नापं मसलया बारे झी व मस्तय्‌सं लिपा धाये फइ। इमित धाये फय्‌का बीपति झीगु चाहिँ ज्या जुल। अले चाहिँ व मस्तय्‌सं झी चाहिँ कीर्तिपुर नगरपालिकाय् दुने छेँ लहिपिं पशुत छु छु खः, छेँ लहिपिं पशु, के अरे, पंक्षीत छु छु खः धकाः नं नांसम्म जूसां नं धाये फइपति दु। अले मस्तय्‌सं स्रोत साधन प्रयोग यानाः गमलाय् जूसां नं हरेक मस्तय्‌सं थीथी किसिमयो स्वां पिनाः, अले मस्तय्‌सं सुसाःकुसाः याइ, मस्तय्‌सं लः बी, मस्तय्‌सं हे साः तयाः स्वां चाहिँ स्कुलय् ह्वय्‌कीपति जुल। अले थुपति चाहिँ गु किसिमं स्यनी धकाः धाःसा झीसं चाहिँ मा हे क्यनाः नं स्यने ज्यूल, चित्र क्यनाः नं स्यने ज्यूल, तस्बिर क्यनाः नं, मतलब तस्बिर क्यनाः नं अन्नया बारे, तरकारी बारे, दालया बारे, फलया बारे, मसला बारे झीसं म्हसीका बीगु जुल। अले बाली नाली, छेँ लहिपिं पशु पंक्षीया उदाहरणत झीसं चाहिँ न्ह्यब्वयेपति जुइ। अले गमलाय् थीथी स्वां पिकेगु, लः व साः तय्‌केगु, न्हियान्हिथं ब्वंकेगु, अले क्यनेगु, अले मस्तय्‌पाखें झीसं न्यनेगु, मस्तय्‌त खँ कंके बीगु, हला। अले थुकी किसिमं वनी जुल। अले झी ब्वनामिपिन्त, हला, झीसं जाँच काये माल। इपिं सः खः मखु धइपति सीकेत झीसं चाहिँ इमिसं, झीसं न्यंपति अन्नया नांत, तरकारीया नांत, केँया नांत, फलफुलया नांत, मसलाया नांत झीसं न्यनेबलय् इमिसं धाये फइपति जुल। झीसं चित्र क्यना, वस्तु क्यना, सामग्री क्यना, थ्व छु धकाः न्यनेबलय् नं इमिसं धाये फत धकाः धाःसा, अले झीसं स्यंपति, स्यनूपति चाहिँ बांलाःपति जुइ जुल। अले चाहिँ व स्वां पिकू, गमलाय् स्वां प्यू, लः तौ, यो चाहिँ जाँचय्, मतलब फाइनल एक्जामय् न्यना मच्वंसे, अले गुबलय् गुबलय् प्र्याक्टिकल जुइपति खः, उबलय् मूल्यांकन याये झीसं चाहिँ सिधय्‌के माःपति दु। अले थुलि धयाः दक्वसिबय् न्हापां चाहिँ झीपिं थुके चाहिँ स्वंगू खँत तयातःगु दु। अन्न, तरकारी, केँ, सी, स्वां व मसलाया नां धाय्‌केगु, छेँ लहिपिं पशु व पंक्षीया नां धाय्‌केगु जुल। स्थानीय स्रोत व साधन छ्यलाः गमलाय् थीथी स्वां पिकाः सुसाःकुसाः याकेगु, ज्या याकेगु। मस्तय्‌सं हे थुकिसिमं न्ह्यःने वनीबलय् अले मेथाय् नगरपालिका अथवा चाहिँ गाउँपालिका सिबय् नं झीथाय् किपुलियो छगू चाहिँ फरक जुइ। आः थ्व चाहिँ झीत 20 घण्टा, पाठ घण्टा 20 तयातःगु दु। आः जिं चाहिँ थुकिसिमं चाहिँ थ्वयात ब्वथलेगु याना। अन्नयात पाठ घण्टा 1, छगू चाहिँ क्लास थुके जुइ। अले तरकारीत नं छगू क्लास, अले केँयात, केँ धाउपतित नं छगू क्लास, फलयात नं छगू क्लास, स्वांयात नं छगू क्लास, मसलायात नं छगू क्लास, अले छेँ जुइमाः, छेँ जुयाच्वंत। छेँ लहिपिं पशु व पंक्षीत नं छगू क्लास, अले झीसं चाहिँ छगू प्रोजेक्ट वर्क हे बी ज्यू, मस्तय्‌त प्रोजेक्ट वर्क हे छिमि छेँ दुपति अन्न, तरकारी, फलफुल, थुयोपति स्वांयो पुसत दुसा, माचात दुसा, स्कुलय् ज्वना वा धकाः थ्व किसिमयो प्रोजेक्ट वर्क नं मस्तय्‌त बी जिल। अले झीसं चाहिँ थ्व थियोरी धाउपति थुपिं फुक्कसित ला छन्हु झीसं अलग हे मूल्यांकन, मस्तय्‌त झीसं स्यनु ठीक जुल कि मजू धकाः झीसं मूल्यांकन याये जिल। अले आः थ्व चाहिँ एग्रिकल्चर अथवा कृषि जूलिं कृषि विश्वविद्यालय, विश्वविद्यालयलय् कृषि धकाः धाउ ब्वंकीबलय् 50% थियोरी जुइ, 50% प्र्याक्टिकल जुइ जूलिं थन नं झीसं थीथी स्वां पिकाः सुसाःकुसाः यायेगु व ज्या याकेगु धाउइत 50% हे वेटेज बियागु दु। अले थन तक ला मथूपति व जुइ मखु जुल। अले आः झीसं चाहिँ स्थानीय अन्न धाउपति मस्तय्त नां धाय्के फय्केगु धुइपतिले अन्न धाउलि चाहिँ झीसं वाइया बारे छ्वः, कनि, तँछ्वः, जइ, दुसि धकाः तयु दु। अले थ्व स्यनेत धात्थें हे वा हे क्यने जिल, हला। वा मांयुपति दय्कातःगु हर्बेरियम धाउपति नं क्यने जिल। चित्र अथवा तस्बिर छ्यलाः झीसं चाहिँ मस्तय्त अन्न म्हसीका बीगु याये ज्यू जुल। अले ब्वनामिपिन्त अन्नया नां धाय्केगु, म्हसीके बियाः मूल्यांकन यायेगु ब्वनामिया, हला, क्रियाकलाप स्वस्वं झीसं चाहिँ मूल्यांकन थन यायां वनेपति धयागु दु। आः थुलि धाये धुंकाः आः झीसं चाहिँ नेवाः नां, खस नां अथवा नेपाली नां, अंग्रेजी नां, वैज्ञानिक नां। अले थ्व वैज्ञानिक नां मस्तय्त मखु का। अले मस्तय्त बिल ला व जुइ, हला। थ्व वैज्ञानिक नां मस्तय्त मखु। अले झीसं थुकिसिमं लेबल दय्काः थ्व मस्तय्सं दय्कातःगुपति अथवा हःगुपति सामग्रीत लेबलत थ्व दय्का नं तये जिल। अले झीसं चाहिँ वैज्ञानिक नां तक नं मस्तय्सं पिनातःगु स्वांया लय् तइ थकल धकाः धाःसा, अले व चाहिँ 8 कक्षा, 9 कक्षाय् च्वंपिं वैज्ञानिक नां ब्वनेमाःपिन्सं धाये फइपति जुल। अले आः थ्व वा धाःगु गय् जुइ धयुपति बारे झीसं चाहिँ आः जुमं स्यनीबलय् थथे फोटो क्यने ज्यूपति जुल। अले थुपति वामापाखें झीत चाहिँ छु वइपति जुल, वा वइपति धयुपति जुल, वा। अले वथें यानातुं छ्वयुपतिलय् नं थथे फोटो क्यनाः मस्तय्त लुमंके बी ज्यू जुल। अले थ्व, व चाहिँ धे, छ्व धे चाहिँ थुयो दुने चाहिँ थुयोपति दाना दइ धकाः मस्तय्त थुइका बी जिल। अले कनियुपति नं झीसं चाहिँ फोटोत, थःम्हं कयातःगुपति फोटोत जूसा झन हे बांलाउ जुल। आः थ्व कनि धे जुल। अले गन गन चाहिँ, हला, विभिन्न रंगी बिरंगी छिरी बिरीयु कनि नं दु धयुपति थुकिं मस्तय्सं थुइकी जुल। अले नाप नापं चाहिँ, अले कनि धे गुलि ति धुंकाः कनियु दाना दइ धयुपति थ्व झीसं थुइके खनी जुल। वथें यानातुं थ्व चाहिँ तँछ्व जुल। तँछ्वयु चित्र क्यन, तँछ्वयु चाहिँ अले दाना नं क्यन, हला। आः थुके चाहिँ तँछ्वयु, जौ धाइ, अंग्रेजीं बार्ली जुल, वैज्ञानिक नां धाउपति हर्डियम भुल्गारे धयुपति जुल। मस्तय्त थ्व हर्डियम भुल्गारे धकाः धइ मच्वनीपति जुल। अले थ्व चाहिँ सर म्याडमपिन्त थ्व वैज्ञानिक नां दत धकाः धाःसा, अले थुकियुपति बारे अझ डिटेल इन्फर्मेसन गुगलय् वनाः नं सर्च याये जीक थ्व वैज्ञानिक नां बियागु जुल। अले थ्व चाहिँ जइ धाउपति जुल। अफय् यानाः जइ धाउपति मिलिटरीत च्वनीपति क्याम्पय् सल लइना तइ, सलित नकित थ्व चाहिँ मा लइ छु, कल्टिभेसन याइपति व जुल। हला, थुकियु दाना जुल, थुके नं झीत गन गन वट छु धाउपति नं दय्कातःगु दु। झीसं नं नये ज्यू दानात, अले वस्तुत नं घाँय् नके ज्यूपति जुल। अले वथें यानातुं दुसि धकाः धाल। आः दुसित कोदो धकाः धाइ, कोदोइत दुसि धाइ, अथवा चाहिँ फिंगर मिलेटित कोदो धाइ, दुसि धाइ धकाः धाइ जुल। दुसियु गेरा थथे च्वं, दुसि चाहिँ थुयोपति माय् सयु धकाः झीसं कने जिल, थुलि धाये धुंकाः, हला। अले झीसं मस्तय्त इमिसं लुमंके फु मफु धयुपति, इमिसं थू मथू धयुपति, म्हसीके फु मफु धकाः झीसं चाहिँ मस्तय्के न्यने जिल। जस्तै चाहिँ थ्व छु खः धकाः, वा खः ला कि, छ्व खः ला कि, कनि खः ला कि, तछ्व खः ला कि, जइ खः ला कि, दुसि खः धकाः चित्र क्यनाः झीसं न्यने जिल। अले मस्तय्सं, हला, थ्व थुपति क्यनाः चाहिँ न्यनेबलय् थ्व चाहिँ वा धकाः धाल ला। अले झीसं स्यनुलि अथवा मचाइत छुं प्रब्लम दु धयुपति व जुइ जुल। अले मस्तय्सं थ्व चाहिँ दुसि धकाः धाइबलय् व जुल। हला। आः थ्वइत चाहिँ छ्व नं धाये मजिल, हला। थ्व चाहिँ दुसि धकाः आइडेन्टिफायरयापति जुल। अले व थें याना तुं थ्व चाहिँ छु जुल, जइ धाउपति व जुल, हला। अले थ्व चाहिँ तंछ्व धाउपति जुल। अले आः थुपति चाहिँ कनि धाउ न्हाचःयागु हे फोटोत अथवा न्हूपति फोटो दुसा नं झीसं युज याये ज्यू जुल। अले थ्व चाहिँ आः झीसं व मा क्यना नं झीसं इमिसं म्हस्यू म्हमस्यू धकाः सीके जिल। अले झीसं दाना क्यना नं म्हसीके, स्यू मस्यू धकाः झीसं न्यने जिल। अले थ्व चाहिँ दुसिया दाना धकाः धाये फत धकाः धाःसा इपिं सः जुल। अले थुपति चाहिँ जइ धकाः धाये फुसा थ्व जुल। अले व थें याना तुं थ्व क्यनीबलय् मस्तय्सं अले थुके चाहिँ च्वाइस यानाः थ्व चाहिँ छ्व धकाः धाये फय्के माल। अले व थें याना तुं झीसं कम्पेरिटिभ नं झी न्यनेकने याये जिल। नेवाः नां, खस नां अथवा इङ्ग्लिस नां नं तये जिल, वैज्ञानिक नांत नं तये जिल। वैज्ञानिक नांत तयाः इमि मस्तय्त न्यनेगुपति खँ मजुल। सर म्याडमपिन्सं थःपिन्सं लुमँ लुमँम्ह धकाः प्र्याक्टिस याये जिल। जस्तै चाहिँ वायुपतिलय् धान धाउपति व जुल, हला, छ्वयुपतिलय् चाहिँ गहुँ धाउपति जुल, कनि धकाः धाल, मकै धकाः धाल। अले थुयापति मस्तय्त न्हापां धायेके धुंकाः अले झीसं इमित चाहिँ थथे यानाः क्यने जिल, हला, वा धाउ धान, अले छ्व धाउ गहुँ, अले कनि धकाः धाल मकै जुल, तंछ्व धकाः धाल जौ जुल, जइ धाल जौ हे जुल, दुसि धकाः धाल कोदो जुल का, हला। थथे यानाः मस्तय्त न्ह्याइपुक। थ्व सिबें नं न्ह्याइपुपति छिकपिन्सं स्यूसा, व छिकपिन्सं यानादीपति जुल। अले आः थ्व चाहिँ वैज्ञानिक, अले वैज्ञानिक नांयुपति व जुल। अले वायुपति ओरिजा साटिभा, छ्वयुपति ट्रिटिकम एस्टिभम, कनियु थ्व जुइ, थ्व चाहिँ सर म्याडमपिन्त जक जुल का। आः थुकिया थासय् मस्तय्के न्यनेपति जूसा सुइत याये जिल, अब इङ्ग्लिस नां तये जिल, हला। थुकिसिमं झीसं इभ्यालुएसन टेस्ट तये जिल। अले थुलि धाये धुंकाः आः झीसं चाहिँ तरकारी न्हाचः धयाथें याना तुं तरकारी छु छु स्यनी धइपति व जुल। तरकारी नं एकदम झीथाय् किपुली हे दु। किपुली च्वंपिन्सं प्रयोग याइ। किपुली हे मसःपति जूसा नं किपुलीया तरकारी बजारय् मि हयातःपति, अले किपुली नगरपालिकाय् दुने च्वंपिं झी नइपति यानाच्वंपिन्त अथे याये जिल। अले छपा निपा थथे फोटोत क्यनाः मस्तय्के न्यनेकने नं याये जिल। स्यू, गुलि तक स्यू, गुलि तक मस्यू, झीसं गुलि डेप्थय् तक मस्तय्त स्यने ज्यू धइपति खँत व यायेत। अले व थें याना तुं आः थथे फोटोत क्यने जिल। अले आः थ्व मस्तय्सं आः थ्वइत काउली धकाः धाइ, थ्वइत लाभा, लसुन धकाः धाइबलय् लसुनयात थ्व धाइ, हला, फर्सीत फसि धाइ धकाः झीसं यंके जिल। अले व थें याना तुं थुयापति फोटोत क्यनाः, अले गुलि तक स्यू, गुलि तक मस्यू, हला, खय् भाषां जूसां, इङ्ग्लिसं जूसां, हला, अले झीसं नेवाः नां थप याना बी जिल। अले थुयापति फोटोत क्यना याये। अले व थें याना तुं, अले थुके चाहिँ सुरुइ चाहिँ नां मवय्कुसे थ्व छु धकाः न्यने जिल। थ्व चाहिँ खय्‌भाय् ल्हाइपिं मस्तय्‌सं च्याउ धकाः धाये फु। नेवाः मस्तय्‌सं स्यूसा म्हुकं धकाः धाइ जुल। इङ्ग्लिस नां मसरुम, थ्व नं चाहिँ तरकारी प्रयोग जूपति जुल। अले आलु नं जुल। अले झीसं चाहिँ छकः निकः आलु न्याना हयेबलय् एकदम युनिक टाइपयुपति आलु ग्वःत नं झीसं खने फु। जस्तै थुके दक्वसिबय् क्वय् च्वंपति आलु भचा चाहिँ एबनर्मल टाइपयुपति आलु जुल। थुयोपति गुबलें चाहिँ मनूचा थें च्वंगु हे आलु दये फु। गुबलें चाहिँ किस्त थें च्वंगु आलु थुयोपति वल धकाः धाःसा, थुयोपति वल धकाः धाःसा छिकपिन्सं फोटो कयाः तयादिसँ। अले चाहिँ थथे थःगु हे प्रेजेन्टेसन दय्‌कीबलय् अले युटिलाइज याये जिल। अथवा उयोपति दुपति थःम्हं ब्वंकीपति स्कुलय् अले नमुनाया लागि तये नं यंके जिल। अले थ्व चाहिँ बेल पेपर धकाः धाइ, ग्वारामल्ता। अले थ्व चाहिँ स्लाइड चाहिँ झी अमिता मिसं दय्कादीगु जुल। हला, भेडे खुर्सानी नेपालीं धाइगु जुल। नेवाः भाषां ग्वारामल्त धाइ धकाः जिं नं सय्कूगु पति व जुल। अले ग्वलबेडा, टोमेटो, थुकिया नेवाः नां दुसा तयादिउसां ज्यू, भान्तेत भान्ते धकाः धाइगु जुल। ब्रिन्जाल नं धाः, एग प्लान्ट नं धाःगु जुल। थ्वइत चाहिँ गाजर लैं धकाः धाइगु जुल, गाजर जुल, क्यारट जुल। अले थथे यानाः झीसं चाहिँ चित्र क्यनाः मस्तय्सं थ्व इङ्लिसय्, साइन्स धाःगु पतिलय् 1 क्लासय् जूपिन्सं नं यक्व खँ इङ्लिसं तक सिका तये धुंकीगु पति जूगुलिं, अले थ्वइत नेपाली व झी इङ्लिस छु नेवाः भाषां धायेबलय् इमित यक्व थाकुइ नं मखु। अले धनिउचा जुल, पाछिचा जुल, हला, बन्दा जुल, थथे झीसं क्यनाः चाहिँ इमित चाहिँ न्ह्याइपुक झीसं चाहिँ फलफुल, तरकारीत म्हसीका बी जिल, हला। थ्व चाहिँ अले मस्तय्त थ्व म्याथमेटिक्स, झी म्याथमेटिक्स नं रिलेटेड यानाः स्यने नं जिल, हला। नापे याकीगु पति, थ्व पति नं याये जिल, हला। इस्कुस धकाः धाःगु, फसि धाःगु पति, फसि च्वसा धाःगु पति, हला। ताहाकःगु फसि जुल। अले थ्व विभिन्न किसिम, विभिन्न, हला, थथे, अले ककचा, खाइ ककचा नं धाः। अले थ्व चाहिँ लौका जुल। अले थथे चाहिँ झीके यक्व यक्व फोटोत कलेक्सनत दु, अथवा चाहिँ झीके चाहिँ यक्वया बिउत संकलन जुल धकाः धाःसा झीसं लिपा चाहिँ मस्तय्त प्र्याक्टिकल याकीबलय् यक्व, छम्ह मचायात छगू टाइपया पति हे बियाः प्र्याक्टिकल याके ज्यू जुल। बकुला जुल। अले थ्व चाहिँ जिं थौंने कःसि तःन्हि बढी धकाः सय्कूगुलिं थ्व 65 सेन्टिमिटर तक दु जुल। छगू चाहिँ एक गुलि 69 तक नं दु पति थथे वल। अले थ्व चाहिँ सिमी धाःगु पति जुल, हला, वामु मुसेत जुल। अले थथे यक्व दइका। अले कुनाबु धकाः धाःगु पति। अले झीसं चाहिँ थ्व सर म्याडमपिन्सं वनस्पतिया नेवाः नां नं सीगु पति जुल, हला। नेवाः नां थ्व किसिमं छ्यलाः नं झीसं बचय् याये ज्यूल। अले पाते सिमी, विङ बिन धकाः धाःगु पति थ्व नं दु जुल। अले थ्व चाहिँ हिउँदे सिमी अथवा चाहिँ लक्ष्मी सिमी नं धाइ जुल, फचा सिमी नं धाः। अले थ्व चाहिँ झुप्पा, सइपति क्लस्टर बिन जुल। थ्व नं तरकारी यक्व साःगु पति जुल। अले थ्व चाहिँ भुते, हला। थ्व चिचिहाकः भुते जुल, मि च्वचा जुल। अले थ्व किसिमं झीसं सखी, हला, पिँडालु, छु छु धायेमाःगु खः धयाः चाहिँ थथे स्यने ज्यूगु पति जुल का, हला। अले कुरिलो, कुरिल, हला, थ्व पति यक्व स्यने ज्यू जुल। अले थथे जुइबलय् जिं नं चाहिँ यक्व थ्व नेवाः भाषां छु धाइ, वनस्पति थ्व थ्व झीसं युज यानाच्वंगुत, छ्यलाबुला यानातःगु पति वनस्पतित यक्व दु। अले खय् भाषां स्यूसा इङ्लिसं मस्यू, इङ्लिसं स्यूसा अले थ्व नेवाः भाषां मस्याच्वं। अले आः चाहिँ कलेक्सन चाहिँ बांलाक जुइ धुंकूगु जुल। अले वथें नातुं झीसं चाहिँ केँया पति बारे नं, अले माय्‌केँ, अले छु, झी मूकेँ, कसुकेँ, रहरिकेँ, अले थुया पति जुइ। अले थुकेइत, केँइत दाल धाइ, इङ्लिसं पल्स धाइ जुल। अले थुके चाहिँ थथे फोटोत क्यना हे सिमी, सिम्पु, हला, अले मस्यां, पःमाय्, मुस्या, चाना, अले थुइत चाहिँ ब्ल्याक ग्राम, अले थ्व माय्, मू, हला, नेवाः नां नं दइ जुल। अले थुकेइत छगू बांलाःगु पति झीसं लिपा लेख नं तयार याये जिल। हला, कसुकेँ धकाः ला फेमस हे जू जुल। अले थ्व केसरीत जुल, थ्व अले रहरी माया नं जुल, मा नं वयेमाल। अले थुके चाहिँ झी, थुके चाहिँ प्रोडक्ट थुया पति उपज नं झीसं क्यनेमाःगु जुल। आः थ्व चाहिँ मुसुरो, मुसु धाःगु पति जुल। अले थ्व थें नातुं आः झीसं चाहिँ फलफुलया नां, फलफुलया नं फोटो क्यं हे, हला, झीसं चाहिँ म्हसीका बी जिल। आः थ्व चाहिँ झी पोखराय् चाहिँ लिबर धाःगु पति छगू दु। वं चाहिँ कृषि जैविक विविधताय् यक्व ज्या याःगु दु नि। थ्व नेपालं कलेक्सन याःगु पति विभिन्न किसिमया, विभिन्न किसिमया आँप जुल। अले व थें यानाः तुं थ्व मेवा जुल, हला, फँसि जुल, रुखकटहर, भुइँकटहर, किवी, अले केरा, ल्हुसि, चिउरी, हला, अले थ्व एभोक्याडो, विभिन्न किसिमया झीसं चाहिँ फलफुलया थ्व स्यने जिल। अले व थें यानाः तुं मसलाया पति बोट बिरुवाया नं झीसं चाहिँ म्हसीका बी जिल। आः थुके चाहिँ थ्व तरकारीया हे थुके छु छु थुके मसला दु। मसला चाहिँ इमित छुट्याइ याके बी नं जिल। हला? मतलब झी पोइन्ट आउट याके नं जिल, अथवा चाहिँ झीके थुपिं हे दुसा, अले अब मस्तय् पति क्लासय् तयाः हे मसला, मसला छुट्याइ या धकाः धाये नं जिल। आः दक्वसिबय् न्हापां थ्व विभिन्न किसिमया चाहिँ मसलात जुल। जीमलय्, मरिच नासें कयाः हलु, हला? थ्व थ्व फुक्कं दुपति जुल। सुकुमेल, लवं, अले झी पिने देशय् च्वंपिनि झीथाय् सिबय् नं मसलात यक्व हे दइ जुल। अले आः झीसं फोटो क्यनाः नं, हला? अकबरे नासें कयाः विभिन्न किसिमया मलता झीसं म्हसीका बी ज्यू पति व जुल, हला? म्हसीका बी ज्यू जुल, हला, थथे। अले थ्व चाहिँ पालु, पालुइत अदुवा धाइ, अदुवा धाउ जिन्जर। अले थ्व चाहिँ लाभा जुल, लसुन, गार्लिक, झीसं इमित यक्व थाकुइ मखु जुल। अले थुकिया चाहिँ झी अमित मिसं करी पत्ता धकाः हिन्दी भाषां नं धाइ, हिन्दी भाषां धाइ जुल। नेवाः भाषां करिहर धकाः नां तइदिल। अले थ्व चाहिँ पुदिना जुल, पुदिनायात न्हवास्वां धकाः धाइ। अले येँय् च्वंपिं पासापिन्सं, हला, सर म्याडमपिन्सं न्हवास्वांयात नवा घाँय् नं धाइ जुयाच्वन। अले येँय् च्वंपिं पासापिन्सं पांगय् किपुली च्वंपिन्त न्हवास्वां, नवा घाँय्‌या अचार दय्‌काः हिं नयेमाल धकाः धयादी मज्यू का तुनि। थन किपुलीपाखे, पांगय्‌पाखे नवा घाँय् धकाः धाल ला, मेगु पति हे नवा घाँय् जुइ। न्हवास्वां मखु, मेगु पति हे नवा घाँय् जुइ। अले थ्व चाहिँ रोजमेरी जुल। थ्व चाहिँ एकदमै बांलाक करुणामय थें स्वात्तय् च्वय् नं वनीय। अले थ्व चाहिँ तेजपात जुल। अले थथे विभिन्न किसिमया जुल। व थें यानाः तुं झी स्वांया पतिलय् नं थ्व गंचा स्वां धकाः धाइ। अले चाइनिज लालटन धकाः इंग्लिशं धकाः धाइ। अले थ्वयात चाहिँ पिटुनिया धकाः धाइ जुल। अले स्वांया पति, अले थ्व गोदावरी स्वां जुल। अले थ्व चाहिँ भ्वं स्वां जुल। थ्व ग्वय्‌चा स्वां जुल। थ्व ग्वय्‌चा स्वांया फोटो हिले मानि जुल। थ्व बांलाः मजू। थ्वयात चाहिँ भौचा, भौचा ख्वाः स्वां धकाः नं धाइ जुल। अले थुकिया नां चाहिँ सुनानं स्यूसा धयादिउसां ज्यू, क्याक्टस जुल। अले थ्वयात चाहिँ असर्फि स्वां धकाः धाइ जुल। अले थ्व चाहिँ, थ्वया नां चाहिँ यक्व हे बांलाक अजःफुली स्वां। झी मिखाय् अजः उलिबलय् स्वात्त अक्क वंकिउ थें यानाः तुं व जूलिं थ्वयात अजःफुली स्वां धकाः धाइ जुल। अले थ्व चाहिँ धतुर स्वां जुल। मांयात, मांद्यःयात यक्व यक्व हे यःगु पति। अले थ्व चाहिँ अफिम स्वां जुल। अले थ्व चाहिँ स्ट्र फ्लावर, थ्व चाहिँ याकनं गनी मखु, स्वां जूलिं स्ट्र फ्लावर धकाः धाइ। थ्व हेलिक्राइसम धाःगु पति जुल। अले थ्वयात नेवाः भाषां तुति स्वां धाइ जुल। बाह्रमासे स्वां नं धाइ। थ्व यक्व हे बांलाःगु पति जूलिं मिखाय् तया तयल धइथें च्वनी। मिखाया नानी थें जूलिं नयनतारा नं धाः। अले थ्वयात खय् भाषां ढुंग्री स्वां नं धाः। थ्व क्यान्सरया वासः नं धकाः धाइ। इंग्लिशं पेरिरिङ्कल धकाः धाइ जुल। आः झीगु चाहिँ स्कुलय् व झीसं चाहिँ मस्तय्त पिकेत सनु पति विभिन्न किसिमया थथे स्वांत जुल का। थ्वयात चाहिँ जयन्ती स्वां धकाः धाइ। थ्व गुलि याकनं स्वां सिरौ। हला, थ्व पति व जुल। अले व थें यानाः तुं, अले लास्टय् पाखे चाहिँ झीसं चाहिँ छेँय् लहिना तइपिं पशुपंक्षीया विद्यार्थीतय्सं नां धाये फइ, ब्वनामिपिन्सं नां धाये फइ धइगु पति व जुल। धायेबलय् आः झीसं चाहिँ पशुया चाहिँ छु छु एक क्लासय् च्वंपिं नं स्यनी, पंक्षी चाहिँ छु छु स्यनी धइगु थ्व जुल। अले मस्तय्त चाहिँ चित्र दल लुमंके फइ, झीत नं स्यने अःपुइपति जूलिं, हला। आः थ्व चाहिँ अले सा जुल। साया मचा चाहिँ दुपति, द्वहं अथवा चाहिँ सा वइपति, गोरुयापति नं फोटो झीके चाहिँ दत धकाः धाःसा स्यने अःपुइ जुल, मे जुल, हला। अले थ्व च्वलेचा, च्वलेचाया मचा, मचाम्ह च्वलेचा, फैचा, फैचाया मचाम्ह, हला, फैचा थथे दत ला न्ह्याइपुसे च्वनी जुल, खराचा, थुपिं चाहिँ लहिना तइपिं जुल, हला। अले थ्व चाहिँ खिचा नं लहिना त, भौचा नं लहिना त, हला। आः व छिकपिन्सं थप यानादिउसां ज्यू भौचायात। अले पंक्षीया नांयापतिलय् खा, हें, बताइँ, चिखा, बखुं लहिना तःगु खने दु। आः थ्व चाहिँ खा, विभिन्न टाइपयापति, अले खातय्‌पति झीसं चाहिँ मस्तय्त, हला, फोटोय् क्यने जिल, हेंचात जुल, हला, बताइँ जुल, बखुं जुल, अले चिखा, तित्रा, थुपिं जुल। अले चाहिँ, अले झीसं मस्तय्त नां नं च्वके जिल, हला, चित्र क्यनाः थ्व छु धकाः न्यने नं जिल। जुमय् जुइबलय् झीसं न्यने जिल। अले झीसं आः लिपा व छु, क्लासय् जुइबलय्, स्कुलय् चले जुइ धुंकाः, अले थुयु चाहिँ फोटो, मतलब प्रिन्ट आउट यानाः थुके चाहिँ च्वके जिल। अले थ्व छु, थ्व छु, थ्व छु धकाः च्वके जिल। अले थ्व च्वकू, थुयोपति याउपति नं झी आन्तरिक मूल्यांकन थें नं तुं यानाच्वने जिल। अले व थें नं तुं झीसं न्यनेकने नं याये जिल। थ्व पशु खः ला कि पंक्षी खः धयादिसँ धकाः चिखा जुल, मे जुल, बखुं जुल, हें जुल, च्वले, बताइँ, फै, सा, खराचा थथे व जुल। अले मेपति साइडय् चिखा धकाः धायेसा त थ्व पंक्षी जुल, मे धकाः धायेसा त पशु जुल, बखुं धायेसा त पंक्षी जुल। थ्व चाहिँ मस्तय्सं लुमं लुमंम्ह धकाः व टेस्ट याःपति व जुल। अले थ्वयां लिपा चाहिँ झीसं आः खँ ल्हाये स्थानीय अन्वेषण। अले थ्व अन्वेषण धकाः धाःबलय् सृजनशील ज्या का दु नि। मेपिं मयाःनिउ, मेथाय् मयाःनिउ, छुं नं छौ लोकेसनय् कन्फाइन जुयाच्वं, छौ लोकेसनय् जक दइपति। आः गुलिं गुलिं खँ पांगय् जक दयाच्वने फु का तुनि, कृषि व खँ गुलिं चाहिँ किपुली जक दयाच्वने फु, गुलिं चाहिँ झी बखुइयुपति ओकेपाखे जक जुइ फु। अले गुलिं चाहिँ चितवनयु नं छौ फुलबारी धाःथाय् जक जुइ फु, अथवा चाहिँ भरतपुरय् जक जुइ फु। लोकलय् जक, स्थानीय थासय् जक दयु, प्रचार प्रसार यक्व मजू, मस्यूनिपति, थुयोपति सृजनशील ज्याइत झीसं चाहिँ न्ह्यःने हये माल धयुपति व खँ चाहिँ जू जुल। अले आः चाहिँ थ्व 8 कक्षा थ्यंपिं मस्तय्सं झी किपू नगरपालिकाय् दुने स्थानीय अन्वेषण छु छु धकाः डकुमेन्टेसन याइ। आः 1 क्लासय् च्वंपिन्सं व याये फइ मखुपति जूलिं, झी नेपालभरि हे मजूनिउपति मेथाय् स्थानीय पाठ्यक्रमय् मरु, झीथाय् जक दुपति छु जुल धकाः धाःसा, मस्तय्त 1 क्लासय् च्वंपिन्त स्वां पिकेगु, लः बीकेगु, साः तय्केगु, स्याः सुसाः याकेगु धयुपति थ्व जुल। युनिक का दुनि। थ्व एकदमै युनिक जुल। अले थुयोपति नं याना, आः थ्व 1 वर्ष, 2 वर्ष भित्रय् नं यक्व हे झीसं स्कुलय् परिवर्तन त खने दइ। मां अबुयुपति सोचय् नं, ओहो, जिमि, हला, मस्तय्सं थुयो याइ जुयाच्वन। स्कुलय् पिके धुंकाः, अले मस्तय्सं छेँय् नं, ड्याडी, मम्मी, ड्याडी, मम्मी धाइ जुल, हला। व जिं चाहिँ, जितः गमला न्यानाब्यु, जिं स्वां पियु धकाः नं, हला। छेँय् चाहिँ रिक्वेस्ट नं याये फु मस्तय्सं, हला। अले थुपति प्र्याक्टिकल झीसं याकेत 10गू क्लास तयातयागु दु। अले आः झीत छु छु माल धकाः धाःसा स्वां पिके न्ह्यः हे स्वांयुपति बन्दोबस्त याये माल, बेर्नायुपति। आः जस्तै चाहिँ छगू क्लासय्, एक क्लासय् चाहिँ 20 जना दुसा 20 थरीयु स्वां चाहिँ मस्तय्सं पिका दु नि। 20 थरीयु। 20 थरीयु चाहिँ स्वां माल। आः थुयोपति स्वां माःगुलिं कि चाहिँ नर्सरी वनाः न्याना हये माःपति थें जुइ। यो नर्सरी वनाः न्याना सिबय् नं व स्कुल छु टोलय् दु खः, अन कौशी खेती यानाच्वंपिं सु सु दु खः, वय्कःपिनिगु पति ग्वाहालि नं काये फइपति जुल। अले गमला जुल, स्कुलं नं तयाबी फइ। स्कुल गरिब जूसा चाहिँ मस्तय्सं नं छगः छगः 50-60 रुपियाँ वं हल, अथवा चाहिँ 100 रुपियाँ वं गमला हये मफुपिं थौंकन्हय् चाहिँ दइ मखुपति जुल। अले थ्व चाहिँ गमला तयेत माःपति चा, सा हल, चा, सा, अले चाहिँ फि, छु छु ल्वाकछ्याये माःपति खः, थ्व जुल। अले ज्याभःत नं भचा भचा माःपति व जुल। हल। आः ज्याभःलय् चाहिँ क्वकिंचा, पन्जा, पन्जा चाथी, अछि मजूसा, भचा कडा कडा, भचा ज्याया थाकु जुल। अले चाय्‌चित स्केटर जुल, चकुत जुल, चम्चा, अले सा तयेत, हल, नापय् याना तयेत चम्चा जुल। अले व थें याना तुं झी पुलांपति बोतलतय् जुइफु, हल। 1 लिटरयु नं जुइफु, 2 लिटरयु जुइफु, स्प्रेयर नं दय्‌के जिल, हजारीत जुल, छिप्तात जुल, थ्वयापति अछि व जुल। अले आः झीसं चाहिँ चा जुल, अले सा जुल, अले भचा भचा बालुवा, भचा भचा चाहिँ, अले व पिट धकाः धाउ, कोकोपिट धाउ, यो मिसाय् याना झीसं चा दय्‌के जिल। अले व दय्‌कूपति चा एकदम बांलाक ल्वाकछ्याना गमलाय् तल। अले वयां लिपा चाहिँ छगः छगः गमलाय् छौ छौ किसिमयु, अले मस्तय्त चाहिँ स्वां पिकी, अले सेल्फी, छु, फोटो नं काये जिल, सेल्फी नं काये जिल, हल। अले मस्तय्सं स्वां पीबलय्, अले उके चाहिँ लः गुलि गुलि तय्‌केगु खः, हल। गुयो किसिमं चाहिँ, अले 10 दिन, 15 दिनया भित्रय्, 15 दिनया भित्रय् हानं सा चाहिँ थप याकीपति थ्व थ्व नं याये जिल। अथे जूलिं चाहिँ झी सरपिं, म्याडमपिन्त छौ चाहिँ डिटेल क्लास छु धाइ थुइत, थ्व कौशी खेतीयु हे अथवा चाहिँ स्वां पीपति, हल, फलफूल पीपति, थुयोपतिलय् झीसं चाहिँ छौ आः लिपा चाहिँ अलग हे छौ क्लास तये, व सिं चले जुइधुंकाः का दु नि। अले थथे जुल। अले थ्वयां लिपा चाहिँ झीसं लः बीकेत लः चाहिँ न्यानायुपति सिबय् नं तुंयागु लः दुसा, अले वा वबलय् फयातःपति लःत जुल, वाति लः धकाः धाइयं। अले छ्यले धुंकूगु लः धकाः धाल ला, तरकारी सियुपति अथवा क्यान्टिनय् तरकारी सियुपति, स्कुलयु खँ ल्हायेगु जूसा, हला, होस्टेलत दयाच्वनी, तरकारी सियुपति, उयो लःत जुल। अले साबुन ल्वाके मछ्याःपति लःत नं ज्यालय् याये ज्यू जुल, लः बीत युज याये ज्यू जुल। अले व थें याना तुं सा चाहिँ विभिन्न किसिमं स्कुलय् दय्‌के ज्यू। बिनय् नं दय्‌के ज्यू, हला। अले दलं बी लइना नं सा दय्‌के ज्यू। अले क्यान्टिनय्, अनि होस्टेलय् गुपति चाहिँ असिं दु जुल नि। तरकारी तिरकारी काटे याइबलय् गुपति चाहिँ ख्वलाखिला अथवा उयोपति वइ। अले उयोपति पाखें नं थ्व भर्मी कम्पोस्टिङ याना बांलाःपति सा दय्‌के ज्यू जुल। अले थुयोपति सायो साथ साथै झ्वलयोपति सा नं दय्‌के ज्यू जुल। आः थ्व चाहिँ पुजा याये धुंकूपति स्वांत वा मछ्वसे, हला, थुके चाहिँ लः, थुके चाहिँ तयातल ला, व चाहिँ ध्वगिना लः वइ, अले उके चाहिँ एक मगय् चाहिँ न्यागू मग न्योपति लः ल्वाकछ्याना संकल धकाः धाःसा थ्व चाहिँ सा बने जुइ, स्वांयागु हे थ्व किसिमं सा दय्‌के ज्यू जुल। अले व थें याना तुं मस्तय्सं स्कुलय् हयाः केरा नयु, अले ख्वलायुपति पाखें नं, हला, व चिचिकुचा याना ख्वलापाखें नं झीसं चाहिँ सा दय्‌के ज्यू। अले थुपति, झी छु धाइ, केरा ख्वलाय् फस्फोरस धाउ, क्याल्सियम धाउपति, पोटासियम धाउ यक्व दु का। झी स्वां ह्वयेत, हला, स्वां ह्वयेत यक्व हे माउपति तत्त्वत उके दुलिं झीसं चाहिँ केरायुपति पाखें थथे दय्‌के धुंकाः मस्तय्सं, हला, 10, 15, 20 एमएम गुलि गुलि तये माःगु खः स्वांयु प्रकार स्वयाः तये जिल, तय्‌के जिल। झीसं चाहिँ सर्बत त्वने थें याना तुं स्वांमा तयेत नं मस्तय्सं सर्बत त्वंके ज्यूपति जुल। अले चाहिँ गमलाय् झीसं पिनुपति, स्वां पिनु गमलाय् नं घाँय् बुया वइ। अले उके नं की थाय् नं यः, हला, कीपाखें, ल्वय्‌पाखें बचय् यायेगु, अले घाँय्‌पाखें नं बचय् याये माःगुपति दु। घाँय् पुयाः चाहिँ छ्वय्‌का छ्वय् सिबय् नं थ्व घाँय्‌त हानं झीसं साः दय्‌केगुलिइ यात धकाः धाःसा, चायुपति पाखें वःपति चा हे मिलय् यात धकाः धाःसा थ्व बांलाःपति जुइ। अले झीसं मस्तय्‌सं गमलाय् स्वां पिके धुंकाः ल, गुखुन्हु पिकू खः, उखुन्हु हे झीसं चाहिँ लेबल चाहिँ दय्‌काः उके चाहिँ तया तल धकाः धाःसा लिपा चाहिँ ल्वःमनी मखु का दुने। अले नेवाः नां जुल, नेपाली नां जुल, इङ्ग्लिस नां जुल, अले सुनां प्यूपति खः, वयु नां जुल, गुखुन्हु हला, प्यू खः, उखुन्हु नं थ्व डाटात थथे तयातल धकाः धाःसा, अले झीसं लिपा क्यालकुलेसन याये जुइ। थ्व मापिना ग्वन्हु लिपा स्वां वल। हला, अले व मापिनु ग्वन्हु लिपा चाहिँ, हला, ग्वहः वल। ग्वहः वये धुंकाः स्वां ह्वयेपति मुखुचा चिना वल। मुखुचा चिं ग्वन्हु लिपा स्वां वल। स्वां चाहिँ ग्वन्हु तक ह्वयाच्वन। दक्वसिबय् अप्वः ताःहाकःगु स्वां ह्वःपति छु स्वां खः? अले मस्तय्‌सं चाहिँ थः व असिं गुलिस्यां प्यूपति खः, फुक्कय् नं नानी नं दइपति जुल। अले ए, थुपति स्वांलय् थ्वपति कलरयु स्वां ह्वइ जुयाच्वन, थुके चाहिँ थ्व जुइ जुयाच्वन। अले गुलिं गुलिं स्वां चाहिँ छन्हु वान नाइटयु लागि जक ह्वइपति जुयाच्वन, गुलिं गुलिं चाहिँ तःन्हु तक हे ह्वयाच्वनीपति दु जुयाच्वन धकाः मस्तय्‌सं थुइका यंकी। अले थ्व चाहिँ स्वांयु नां डाइएन्थस धकाः धाःपति स्वां जुल। अले थ्व चाहिँ पिटुनिया धाःपति स्वां जुल। अले थ्व चाहिँ थौंनि जिं कौशिकेती याये न्ह्यः, हला, श्रीमतीं पिनातःपति स्वांमाय् अले ट्याग तयागु दु। अले थुके चाहिँ ल्यामिनेसन याये मिसिन जिके मरु, टेपं हे, हला, व आखलय् भुना ब्यूपति जुल। अले टुथ, वा कुलिपति टुथ स्टिक धकाः धाइ ला, छु धाःपति तयु जुल। अले आः लिपा चाहिँ झीसं थुयोपति ब्यानर, थुयो किसिमं बांलाक हे कम्प्युटरं हे पिकयाः नं थथे याये ज्यूपति जुल, हला। अले थ्व चाहिँ झीसं एक्जाम्पल बियेमाः, थ्व चाहिँ जुजु सरयात नं यःपति, थ्व चाहिँ झी छु धाइ त, बाघभैरव इङ्ग्लिस बोर्डिङ स्कुलय्, इमिसं चाहिँ, झी सबिता मिसं, व प्राइमरी लेभलय् च्वंम्ह नर्सरी, केजी कोअर्डिनेटरयात, हला, धयादिल। अले वयां लिपा कोअर्डिनेटरं चाहिँ केजी च्वंपिं, नर्सरी च्वंपिन्त तकं पिकू जुल। अले वय्‌कःपिन्सं चाहिँ गमलाय् प्यूम्हय्‌सिगु नां तःपति जुल। अले आः झीसं न्हाचः धयाथें नातुं थथे हे नांत, नेवाः नां, नेपाली नां, इङ्ग्लिस नां, प्यूम्हय्‌सिगु नां, हला, व गुखुन्हु प्यू धइपति थ्व इन्फर्मेसन दत ला, थ्व मचांनिसें हे, हला, अझ बांलाउ, इमित चाहिँ रिसर्च ओरिएन्टेड हे, हला, डकुमेन्टेसन यायेबलय् ध्यान बीपिं यंके ज्यूपति जुल। अले मस्तय्‌त स्यना वनेमालीबलय् सरपिं, म्याडमपिं नं, हला, न्हापा लिपा बानी मरु जूसा, अले बानी दयावनी जुल, थुपति थ्व जुल। अले थ्व चाहिँ जिं धाये मसः, झी जुजु सरं धाये सः, जुजु सरं लुमंका तयादीगुपति दु। छकः चाहिँ छम्ह मचायुपति गमलाय् छु स्यंका बिल, मचा चाहिँ ख्वल। धायेबलय् मचांनिसें कन्जर्भेसन स्यंके मज्यू। झी विद्यालय थःपति, थःम्हपिनिगुपति संरक्षण यायेमाः, विद्यालयलय् दुपति सामानत नं संरक्षण यायेमाः धइपति भावना नं बिस्तारं वनी। अले आः थ्वइत थुपति गमला डिस्प्ले यानातःगुलिं नं तःगःनिसें चिगः तक मिले याये खः ला, हला। अथवा चाहिँ थ्वइत चाहिँ मेगु किसिमं ल्यान्डस्केप यायेपति खः ला, अले थ्वयापति नं झीसं मस्तय्‌त, हला, ज्या याकु याकुं हे याये ज्यू ला। अले आः जितः गन तक लगे जू धकाः धाःसा थ्व गुपति चाहिँ झी सरं मिसपिन्सं चाहिँ थ्व स्यना ब्यू गुपति दु, 20 जना, 30 जना, एक क्लासय् गुलि नं दु खः। थ्व फुक्क ज्या याःगुइत बांलाक झीसं चाहिँ मिसपिन्सं, सरपिन्सं डाटा कयाः तयाः ला, व डाटायात एनालाइसिस यानाः नं छगू लेख हे च्वये ज्यू। व लेख चाहिँ कीर्तिपुर शैक्षिक दर्पण धाःगुलिं नं पिकाये ज्यू। अले उकिं यानाः थःपति सिभी, थः बायोडाटा नं हला दय्‌का वने ज्यू, च्वयेपति बानी नं जुइ। अले आः थौंकन्हय् उखुन्हु शनिबार चाहिँ झी छगू बाल वाङ्मय तथा अनुसन्धान केन्द्रं कार्यक्रम याःगु जू। अन्वेषणया हे आः चाहिँ मतलब लेखत च्वयेगु धइगुपति, बाखं च्वयेगु धइगुपति खँ जुयाच्वंगु दु। क्रिएटिभ एकाडेमी च्वंपिं मस्तय्‌त इनोभेसनया बाखं च्वकाः किताब पिकायेगु धकाः नं जुयागु दु। अले थ्व चाहिँ झी जनसेवा तयातःगुपति स्वां, छु, गमला तयातःगुपति जुल। आः थ्व चाहिँ झीगुपति प्र्याक्टिकल जुइबलय् अले लः बीपिं नं दया वइ, हेरचाह याइपिं नं दया वइ, थुके घाँय् बुयाच्वंसा हला, घाँय् पुइपिं नं दया वइ हला। थ्व रोगं थात धकाः धाःसा, सर, म्याडम, थुपति गमलाय् रोगं थात धकाः म्याडमपिं, सरपिन्त, हेड सरपिन्त रिपोर्ट याइपिं नं दया वइ हला। अले थ्व चाहिँ जुजु सर, जिपिं चाहिँ छगू स्कुलय् व ट्याङ्लाफाट मखुत। उखेपाखे छु स्कुलय् वनाबलय् इमिसं दय्‌कातःगुपति जुल। अले लिपा जुलिसे झीत चाहिँ थाय् मगाना वइबलय् थ्व बार दु नि, थ्व बारय् नं हला एकदम न्ह्याइपुक ज्यूपति असिं वइ। थौंकन्हय् चाहिँ व भर्टिकल गार्डनिङ नं सुरु जुइ धुंकल। आः जिं चाहिँ थुके तये ल्वःमन, छगू फोटो चाहिँ जिं थुके क्यनेत सना। छगू हे भर्टिकल गार्डनय् हला 50 वटा गमला न्ह्यःने दु। झीसं छकलं हे थुयोपति हे दय्‌के माःगुपति मरु। स्कुल सक्षम जूलिसे हला लिपा दय्‌का वने जुइ। अले न्हापांयोपति पटकय् थ्व गुपति स्कुलयो बार त दु नि हला, थ्व बारय् याये ज्यू। अले धायेबलय् आः 20 जना दुसा 20 थरीयो स्वां मस्तय्‌सं पिउ जुल, 30 जना दुसा 30 थरीयो हे जुल। अले थ्व स्वांयोपति नां आः झीत चाहिँ 50, 60, 70 धइथें नां तुं स्वांयो नेवाः नां, खय् भाषां नां, इङ्ग्लिसं नां हला, थुकेयो चाहिँ लिस्ट चाहिँ झी सिलकुमारी मय्‌जुं मिसं चाहिँ दय्‌कादी धुंकल। आः वइ उकेयो चाहिँ फोटो चाहिँ कलेक्सन जुइच्वंगु दु। अले लिपा चाहिँ अलग हे स्वांयो स्वांयो हला 60, 70 वटा पावर पोइन्ट दय्‌काः व नं सेयरिङ जुइ। अले अमिता म्याडमं चाहिँ तरकारी तरकारीयो चाहिँ फुक्कं व चाहिँ छगू पावर पोइन्ट दय्‌कादी धुंकल। अले व चाहिँ झी थ्व गुपति पार्टिसिपेन्ट पासापिं दु नि, सर म्याडमपिं, वय्‌कःपिन्त नं थ्व इनाप छु, व पावर पोइन्ट हे बीपति जुल ला। अले थ्व त मतलब नां त थःम्हं मस्यूपति सीकेत अःपुइ जुल। अले लिपा लिपा मस्तय्‌पति पाखें हे स्कुलय् थुकिसिमं गार्डन बने जुइ। 1 क्लासय् च्वंपिं थुयोपति पिउसा, स्वांयोपति पिउसा, 2 क्लासय् च्वंपिन्सं तरकारी, 3य् च्वंपिन्सं रोजमेरी नासें कयाः तेजपात अथवा चाहिँ मसलायो पी, 4 क्लासय् च्वंपिन्सं फलफुल चाहिँ पी। अले 1 नासें 4 तकपिन्सं पिउपति बोट बिरुवां याना हे हला, स्कुलय् चाहिँ एकदम झःझः धाइ। नाप नापं चाहिँ 12 कक्षा तक चले जूपति स्कुलय् बायोलोजी धाउपति साइन्स ब्वंकेत टन्न मेटेरियल त दइ। अले झीउपति एजुकेसन, सृजनशील, इनोभेटिभ एजुकेसन, झीउपति प्रोडक्टिभ एजुकेसन जुइ धइउपति विश्वास दुपति जुल। अले थुलि धासेंलि का, जिउपति प्रेजेन्टेसन सिधल। फोकस याना हानं छकः, छसः हे आवाज मवय्क न्यनादिउलिं यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिनिउपति छुं नं न्ह्यसः दुसा जिं लिसः बीउपति कुतः याये। हजुर। अले थ्व कृषिउपति लय् नं, हजुर। झी किपुली बांलाक कौसी खेती याइ मस्यू? मस्यू सर, जि ला येँ खः नि सर। ए, येँ चाहिँ दल्लुइ च्वंपति, दमय् घाटय् च्वंपति, शेखनारायण महर्जन म्हस्यू? म्हमस्यू सर। न्यना कौशिक क्षेत्रीया। वय्कःयाके छुं प्रब्लम जूसा, हला, कौशिकी सम्बन्धी वय्कःयात न्यनादिल ला। वय्कः डिक्सनरी स्वयेमाः, कण्ठ वःगु का वय्कःयाके। ए, हजुर, हजुर। वय्कः चाहिँ झी करिब करिब 10,000 मनूतय्त तालिम बीधुंकल का। अले छिकपिन्सं वय्कःयात ताली नं बजाय् यानाब्यूसां ज्यू का, छाय् धकाः धाःसा वय्कलं गुलि नं तालिम बियादिल। हजुर। 75% मिस्त हं दु नि। ए। अथवा कौशिकेती तालिम काःपिं मिजंत सिबय् मिस्त। हजुर। ए, सुभाय् सर। हजुर। सरं धयादिल नि, स्कुलय् मस्तय्त गमलाय् स्वां ब्यु धयादिल मखु ला, तर हजुर। अन काठमाडौं का जि चाहिँ मखु ला, काठमाडौं चाहिँ नि स्वांमा चाहिँ मपिका, तर व मोहनी वलकि चाहिँ नरस्वां चाहिँ पिका का मखु ला। नरस्वां त सामग्रीमा व दक्वं छम्हस्यां फुकथं हेगु या ज्यू धकाः याना, तर चाहिँ नि नरस्वां ला झीसं चाय् ला फी मखु मखु ला। फी फी। फी फी, फी फीबलय् झीसं दक्व मस्तय् चाहिँ नानी दक्वं स्वयाः थ्व थौंपति खः, थुइत चाहिँ लः बी, थुइत अझ बांलाः नं वइ धकाः झीसं धयाः मखु ला, दक्वं उमित हे याकेगु का मखु ला। हजुर। खालि धचक धायेगु, तर उमिसं याइ। अले याना वनीबलय् चाहिँ नि गय् जुइ धाःसा नि छम्ह निम्हय्सिगु नलस्वां नं वइ मखु मखु ला सर। अले चाहिँ नि हानं गय् मेगु हे कथं नं वइ सर। मेगु हे कथं नं वइ, व चाहिँ गय् जू सर? व चाहिँ व नवय्क डिकम्पोजिसन जुल का। ब्यू हे। हजुर, हजुर। ब्यू हे चाहिँ डिकम्पोज जुल। उके दुने चाहिँ गुपति जर्मिनेसन जुइगु क्यापासिटी मन्त। दुने चाहिँ सायद फंगस फिंगस दु जुइ। हला? अले व फंगसं यानाः व मा हे, व ब्यू हे डिकम्पोज जुइ का। अले झीसं मिखां खने मदय्कं, हला? ब्यूलय् यक्व चाहिँ उयो किटाणुत दयाच्वनी का दुने। अले झीसं तइबलय् ला व हे फितइ नि त, कुइलि नं व हे फितइ, व हे कनी, थ्व, अले त व हे तइ नि, मखु ला, त व हे तइ। तर छगू निगुलिइ तक अय् जुइ, अले हानं नं नं वइ, अले यक्व नं वइ मखु, उकिं गय् जुया जुइ, अय् नं जुइफु ला सर? अथे नं जुइफु। अले आः झीसं चाहिँ थन छु यायेत सनागु धकाः धाःसा, छिकपिन्सं गुपति नलस्वां पिकाः गुपति प्र्याक्टिस याःगु दु, व चाहिँ मोहनीया लागि जक जुल का दुने। हला? झी चाहिँ नखः हनेत, मोहनी नखः हनेत व जुल। अले झीसं चाहिँ थन छु जुल धकाः धाःसा, 1 क्लासय् च्वंपिन्सं स्वां पी, व हे मस्त 2 क्लासय् थ्यनीबलय् तरकारी पी, अले 3य् थ्यनीबलय् मसला पी, 4य् थ्यनीबलय् फलफुल नं पी। आः व चिरिकपिं मस्त जूसां नं, इमिसं चाहिँ छुं न छुं सय्क सय्कं वनाच्वनी, अथवा इमिपति बानी, हला, छुं यायेमाः, म्हितु म्हितुं हे छुं सय्के ज्यू धइगुपति व जुइ। अले इपिं चाहिँ म्हितु म्हितुं हे सय्कूपति खँत स्कुलया लागि, हला, छगू बांलाःपति हे व अछि जुइ का दुने। गार्डन थें हे, केब थें हे बने जुइ जुल। अले न्हाचः धइथें नं तुं, व चाहिँ 5 कक्षाय् ब्वंकेत नं हला, व साइन्स ब्वंकीपिं टिचरतय् उखें थुखें ब्वाँय् वनाः सामान स्वः वने माली मखु का दुने। 8य् ब्वंकीपिं नं उखे हला, साइन्टिफिक नां, नेपाली नां तक नं, नेवाः नां तक नं दइबलय्, आः व झी नेवाःतय्सं जक मखु, व स्कुलय् ब्वनीपिं फुक्कसिनं नं नेवाः नां नं, हला, लुमंका यंकी का दुने। अले थुकिसिमं झीसं छ्यला वने फत धकाः धाःसा व जुइ जुल। अले टिचरतय्त नं यक्व हे फाइदा जुइ का। आः जिं न्हाचः धयाथें तुं 30 जना मस्तय्त अथवा चाहिँ क्लासय् 30 जना दु, 30 थरीयापति स्वां पिकीबलय् छिं न्हाचः धयादीगु थें तुं, हला, सुनां सुनां प्यूपति बांलाक छु, बढे मजुल, सुनां सुनां प्यूपति बांलाक बढे जुल, व छाय् जू, उकिया चाहिँ मतलब व बांमलाःसा छाय् बांमलाः, बांलाःसा छाय् बांलाः, हला, थुयापति खँत वइ, झीके चाहिँ क्वेसन तयेपति झी बानी जुया वइका दु नि। मस्तय्‌सं नं क्वेसन तइ, मिस, संगीता मिस, थ्व छु ज्या जू? हला? थ्व ज्यूपति छाय् बांमलाः? ज्यूलि जक, हला, ह्याउँमु स्वां वल। ज्यूपति चाहिँ व छु तफ्वः स्वांलय् म्हासु स्वां वल। वयुपति झी नाय्‌चा स्वां अथवा चाहिँ छु धाइ, अले हिफः छु धाःपति स्वां दु, उके चाहिँ थ्व छाय् जुया जू? अले मस्तय्‌के थुया क्वेसन दइ ला कि, अले व क्वेसन यक्व याइपिं मस्तय्‌सं कन्हय् वया इपिं चाहिँ, हला, सुंक च्वनी मखु का। अले वया मस्तय्‌पति गुपति डाटा दइ, अले छिं नं च्वइदी दिल दरका दु। दच्छि छगू धइथें याना तुं, थःम्हं सु मस्तय्‌त याकूपति खः, अथें सितकं छ्वये मज्यू का दु नि। व मस्तय्‌त याकूपति ज्यापाखें नं छिं चाहिँ, हला, छगू छगू लेख च्वइ चाहिँ। आः छिके चाहिँ वर्ष जिं न्यने मखु, आः छि चाहिँ मानौं न 25 वर्ष दत धकाः धायेका, हला। आः छि चाहिँ 75 वर्ष तक व जि जूसां नं छिं चाहिँ, हला, मेगुपति चाहिँ करिब करिब चाहिँ 30-40 वर्ष तक च्वयेगुपति ज्या न्ह्याके जीका। अले छगू चाहिँ सुरुंनिसें प्लान वये नं वनेमाःका दु नि। अले झी अप्वः यानाः नेवाःतय्, आः वज्रमुनि सरं ला किताब 8गू 9गू 10गू हे पिकयादी धुंकल। अले, हला, आः वज्रमुनि सर नमस्कार, न्हाचः छु धयादिल? ज्वजलपा। ज्वजलपा, ज्वजलपा। व वय्‌कःयात ज्वजलपा यानाः वय्‌कलं गुपति च्वयेगुपति बानी यानादीगु दु नि। व छु धाःगु, पीके धाःगुपति फिल्मय् छु ल्हाः मिलय् यानाः फुक्क नलय् साला काः थें याना तुं, हला। वय्‌कःया दुपति, बांलाःपति, किताब च्वयेपति, रिसर्च यायेपति, हला। झीसं चाहिँ नाला काये माःका दु नि। अले च्वयेगु यायेमाः, रिसर्च यायेमाः। अले थन चाहिँ 7 कक्षाय् च्वंपिं मस्तय्‌सं, 7गू तगिंलय् च्वंपिं मस्तय्‌सं व कौशी खेती धाःपति याइका दु नि। इमित ट्रेनिङ बी। अले अथे जूलिं चाहिँ आइक्वं ब्वंकीपति कौशी खेतीया ट्रेनिङ उखुन्हु चाहिँ छकः जुमं याये धुंका दु नि। तर चाहिँ झी थुके च्वंपिं नं झाःसां ज्यू धकाः धाःसां नं झाये मलात का। हला, आइक्वं ब्वंकीपति, हला, ब्वंकी माःपतिइत थपलय् हे छकः ट्रेनिङ जुइ धुंकल। हानं हानं झीसं चाहिँ ट्रेनिङ याये, हला, छिकपिं झायादिसँ। अले व निकः स्वकः प्यकः झी टिचरतय् दक्वसिबय् सय् माःपिं हे टिचरत जुल का। झी टिचरतय्‌सं बांलाक सल धकाः धाःसा मस्तय्‌त बांलाक स्यनाबी फइ का। अले झीपिं टिचरतय्‌सं करं मखु, कर बरं मखु, झीपति इन्ट्रेस्टं हे दु नि। बांलाक ब्वंकाः उखेपाखें हे फाइदा काये फत धकाः धाःसा व बांलाःगु जुइ का दु नि। अले जिगुपति छगू बानी छगू कने, जि न्ह्याथाय् वंसां नं, हला, आः जितः न्हापा चाहिँ जाँच काय्‌के च्वं वीरगञ्ज छ्वल, जिगुपति घाँय् चाहिँ व कलेक्सन याःपति बानी। अले वीरगञ्ज वनेबलय् जाँच काः वनेम्हय्‌सिनं फुर्सतं लाकाः घाँय् कलेक्सन यानाः उकिया लेख च्वयाः, हला, पब्लिस याना का दु नि। अले इलामय् वंसां, न्ह्याथाय् वंसां, अले अब विदेशय् वनीबलय् ला ज्वना वये मज्यू, हला। अले विदेशय् वनीबलय् डायरी च्वया हल। अले उकी चाहिँ लेखत च्वयेपति याना का दु नि। अथे जूलिं चाहिँ झीसं च्वयेमाः। अले थुके चाहिँ झी थन सिकुमारी खने दु आकनं? खने दु, खने दु। संगीता मिसं खने दु ला? सिलकुमारी। ओ, ल्हासंका च्वं। ओ ला। अले वय्‌कलं उखुन्हु छिकपिनि येँय् च्वंपति नेपाल भाषा टाइम्सय् आवं बजि, हे मस्त, आवं बजि काः वा, जिमि छेँय् न्हूम्हपति सदस्य वल धकाः आवं बजिया लेख च्वयाः पिकयादिल का दु नि। धायेबलय् झीसं छु ब्वंके माःगु खः, व ब्वंके माःगुपतिलय् लेख नं च्वये जिल, कविता च्वये सःसा कविता च्वये जिल, म्ये च्वये सःसा म्ये च्वये जिल, लय् तये सःसा लय् तयाः नं हाले नं जिल का। अले रेकर्डिङ यानाः अले ध्यबा नं कमय् याये माः का दु नि। अले थुके चाहिँ थ्व जिं धयागु म्ये हालीपति धयागुपति बीम्ह मिसयात यक्व चिजबिजय् जुल का। वय्‌कः चाहिँ म्ये हालादीम्ह। अले आः झीसं नं छु याये जिल धकाः धाःसा, मिसपिन्त, सरपिन्त जक्क च्वकाः नं किताब पिकाये जुल। अले झीसं चाहिँ याये धुंकाः, अले मस्तय्त हे इमिसं चाहिँ व खुगू, न्हय्गू क्लासय् अथवा चाहिँ न्हाचः जिं धया नि, न्हय्गू क्लासय् च्वंपिन्सं थःम्हं हे कःसि चाहिँ गुपति पी, सय्की। अले व चाहिँ मस्तय्सं जिं न्हाचः धयाथें याना तुं तन्ने बढी पी, हला, यक्व सय्की। अले व यक्व सय्कूपति, आः व वांला छ्वइ मखुत, तरकारी दय्के माल। मम्मी, थ्व तरकारी गय् यानाः दय्केगु धकाः न्यने न्यनी, हला। अले जेनेरेसन ग्याप मजुल। अले तरकारी दय्काः नकीबलय् काय्नं दय्कू, म्ह्याय्नं दय्कूपति तरकारी साक्क दय्कूपति मसांसां साइका दु नि। अले चाहिँ बजे मांपिं अथवा बजे छु, अले गुपति चाहिँ न्हिली नि, अले फोटोफिटो फिटो कयाः, हला, व उयोपति तयाः लेख अथवा चाहिँ बाखं बिखं पिहां वल धाःसा छगू वन्डरफुल टाइपयोपति हे जुइका दु नि। खंकी छकू लुमंके का। किपुली वनस्पति अध्ययन अनुसन्धान कवः कचा धकाः गठन जूगु दु, 2 महिना ति दत। व कचा चाहिँ झी झन्डै झन्डै नेपालभरि हे नेवाःतय्सं, खास यानाः नेवाःतय्सं छ्यलाबुला याना वयाच्वंगु वनस्पतियो अध्ययन यानाच्वंगु दु। फलफुल जुइफु, अनेक बाजागाजा छु सिं बने जू धइगु अध्ययन यानाच्वंगु दु। छु स्वां छुके छु वासः लगे जू, छु घाँय् छु वासःयात ज्याला जू धकाः अध्ययन यानाः थःथःम्हं बुढापाकातय्के न्यना जुल ला, सःस्यूपिन्के न्यना जुल ला, थ्व झन्डै 60 वटा जुम कक्षा काये धुंकल नि, न्हिं 2 बजे जुयाच्वंगु दु का। उके यक्व करिब करिब 80 वटा जुइ धुंकल, ल्याखना स्वइ, जुजु सर। 2 महिना मखु, मे 16 निसें का। धायेबलय् 80 वटा जुम कक्षा जुइ धुंकल का। उके यक्व मनूतय्सं ख्वपय् पैकी पासापिन्सं, यलय् पासापिन्सं, पनौतीया पासापिन्सं, थानकोटया पासापिन्सं, उ झी तोखाया पासापिन्सं, संकोहया पासापिन्सं नं थ्व प्रस्तुति यानादी धुंकल। व रेकर्ड नं जुयाच्वंगु दु, आः धर्म सर जिमिके नं दु, व नं थ्व नेवाः भाषां यानाच्वंगु जुयाः यक्व ज्याला जुइफु। जिं रेकर्ड यानागु चाहिँ जिं युट्युबय् नं तयातयागु नं दु। हलिं नेवाः गुथि वनस्पति विभाग जू, उके नं स्वयादी दत धाःसा, जस्तो जिं थुके थ्व कार्यक्रमय् च्वनाः सहभागी जुइ धुंकाः ख्वल्चा घाँय् धकाः बाकुमरि घाँय् माला हयाः छेँय् पिना, गन गन मनूतय्सं फोन यानाः काः वल, वासः ज्याला जुइ थ्व धकाः। मेमेगु घाँय्‌त नं पिना, घाँय्‌त नं यक्व झीसं मसिया घाँय् धयाच्वनागु जुयाच्वन, वासः यक्व ज्याला जू जुयाच्वन, थ्व खँ नं सीके फइ धासें। सर, जि ला। नमस्ते, सबैसं ज्वजलपा। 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 धर्म सरत यक्व यक्व हे सुभाय् दु। झी धर्म सरके चाहिँ यक्व हे स्यना काये मानि थें च्वं का। आः झी वनस्पति आः खय्‌पसं इंग्लिशं जक स्यू, नेपाली चाहिँ झी नेपाल भाषा चाहिँ छिं इंग्लिशं स्यूपति जितः धयादिसँ, जिं नेवाः भाषां स्यू जिं धयाबी। सरके यक्व हे झीसं सीका काये मानि नि, आः झी ला नाप नापसं न्ह्याबलें झी नाप नापं हे जुइ। सकसितं नं स्यनाबी। आः थौं सरयात यक्व यक्व धन्यवाद। अले जुजुभाइ सरयात नं थौं यक्व हे लिपलात का ला। अझ ज्या क्वचाःगु घोषणा यानादिसँ। अले फुर्सद दुपिं गफ जुइका। थौंया थ्व कार्यक्रम चाहिँ क्वचाःगु घोषणा या।